नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स। ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि लक्ष्मी। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। यौन दुर्व्यवहारया द्वपं बियातःम्ह सभामुख कृष्णबहादुर महरापाखें राजीनामा। सभामुखया राजीनामा प्रष्ट रूपं वयेमाःगु नेपाली कंग्रेसया माग। सरकारं लःल्हाःगु भालापू अंकेत नेपाल प्रहरी सक्षम जूगु प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनालया धापू। व विश्वं इरानयात निषेध मयाःसा हलिंन्यंकं चिकंया भाः थाहां वने फुगु साउदी अरेबियाया राजकुमारया ख्याच्वः। आः पूवंक समाचार। यौन दुर्व्यवहारया द्वपं बियातःम्ह सभामुख कृष्णबहादुर महरां राजीनामा बियादीगु दु। वय्कलं उपसभामुख समक्ष मंगलबार न्हिनय् राजीनामा पत्र लःल्हाःगु खः। थःयात बियातःगु द्वपं बारे सत्य तथ्य छानबिनया लागि अनुसन्धानय् सहज जुइमाः धासें नैतिकताया आधारय् राजीनामा बियागु वय्कलं राजीनामा पत्रिइ च्वयातःगु दु। तर राजीनामा पत्रिइ छानबिन प्रक्रिया क्वमचाः तकया लागि जक राजीनामा बियागु धकाः च्वयातःगु दु। महरां सभामुख पदं जक राजीनामा बियादीगु खः। महरायात संसद सचिवालयया हे मिसाम्ह कर्मचारीं यौन दुर्व्यवहारया द्वपं ब्यूगु खः। थ्वयां न्ह्यः सत्तारूढ नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपाया सचिवालय बैठकं प्रतिनिधि सभाया सभामुख कृष्णबहादुर महरायात नैतिक आचरणय् न्ह्यसः ब्वलंगुलिं पदं राजीनामा बीत छ्याता ब्यूगु खः। प्रधानमन्त्री निवास बालुवाटारय् मंगलबार च्वंगु बैठकं महरायात सभामुख व सांसद निगुलिं पदं राजीनामा बियाः छानबिन प्रक्रिया ग्वाहालि यायेगु पाय्छि जुइगु निर्णय याःगु पार्टीया प्रवक्ता नारायणकाजी श्रेष्ठं जानकारी बियादीगु दु। सभामुखया नैतिक आचरणया सम्बन्धय् वःगु समाचारयात कयाः गम्भीर ध्यानाकर्षण यासें नेकपां थुगु निर्णय याःगु प्रवक्ता श्रेष्ठं जानकारी बियादीगु खः। सभामुख महरायात संसद सचिवालयया हे छम्ह कर्मचारीयात यौन दुर्व्यवहार याःगु द्वपं लाःगु दु। कृष्णबहादुर महराको नैतिक आचरणका सम्बन्धमा सञ्चार माध्यमहरूमा आएका समाचारहरूप्रति हाम्रो पार्टीको गम्भीर ध्यानाकर्षण भएको छ। केन्द्रीय सचिवालयको आज सम्पन्न बैठकले सभामुख कृष्णबहादुर महराले सभामुख तथा प्रतिनिधि सभा सदस्य पदबाट राजीनामा दिएर छानबिन प्रक्रियालाई सघाउनु पर्दछ भन्ने निर्णय गरेको छ। धन्यवाद। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कंग्रेसं सभामुखया राजीनामा कार्यवाहक ब्यूगु थें जुल धासें प्रष्ट रूपं राजीनामा वयेमाः धाःगु दु। मंगलबार पार्टी ज्याकू सानेपाय् पत्रकार सम्मेलन यानाः कंग्रेसं सभामुखयात ब्यूगु द्वपं गम्भीर प्रकृतिया जूगु धासें स्पष्ट भाषाय् राजीनामा बियाः अनुसन्धानय् ग्वाहालि यायेमाःगु धाःगु खः। पत्रकार सम्मेलनय् कंग्रेस प्रवक्ता विश्वप्रकाश शर्मां कृष्णबहादुर महरां सभामुखपाखें ब्यूगु राजीनामा पूमवंगु धयादीगु दु। उपसभामुखयात ब्यूगु राजीनामा पत्रय् छानबिन प्रक्रिया क्वमचाःतले धकाः तयातःगु धासें वय्कलं भाषाया विषयलय् स्पष्ट यायेमाःगु धयादिल। कंग्रेस प्रवक्ता शर्मां महरायात बियातःगु यौन दुर्व्यवहारया द्वपं बारे सामान्य नागरिक सरह छानबिन यायेमाः धयादीगु खः। वय्कलं बाँके व तनहुँलय् कंग्रेस नेतायात याःगु आक्रमण नवमण्डलय् चरित्रया जूगु टिप्पणी नं यानादीगु दु। वय्कलं 2033 सालय् राष्ट्रिय एकता व मेलमिलापया नीति ज्वनाः स्वदेश लिहां वये धुंकाः जननायक बीपी कोइरालां सुरु यानादीगु चियापान ज्याझ्वः वइगु असोज 26 गते आइतबाः पुन्हि खुन्हु यायेगु जानकारी नं बियादीगु दु। के हुनुपर्छ भन्ने सन्दर्भमा हाम्रो आग्रह यति मात्रै हो, कानुनको नजरमा सबै समान हुन्छन्, कानुनको नजरमा सबै बराबर हुन्छन्। कानुनतः कारवाहीको प्रक्रियामा गएर निर्दोष साबित हुन पाउने अधिकार सामान्य नागरिकलाई पनि छ र दण्डित हुन पर्ने चाहिँ जिम्मेवारी बोध उच्च पदको मानिसलाई पनि हुन्छ। त्यसकारण कानुनले आफ्नो बाटो लिनुपर्छ, कानुन बमोजिम यो प्रक्रियाले अगाडि बढ्नुपर्छ। कानुनले के भन्छ भन्ने कुरा हामीले धेरै भनिरहने भन्दा पनि यो विषय पहिले नै प्रष्ट छ। नेपाली कंग्रेसया महामन्त्री शशांक कोइरालां सभामुख कृष्णबहादुर महरायात लाःगु यौन दुर्व्यवहारया द्वपं बारे छानबिन यायेत माग यानादीगु दु। नेपाल प्रेस युनियनं मंगलबार येँय् ग्वसाःग्वःगु ज्याझ्वलय् वय्कलं थ्व गम्भीर द्वपं जूगुलिं निष्पक्ष छानबिन यायेत माग यानादीगु खः। संसद सचिवालयया हे महिला कर्मचारीं सभामुख महरायात यौन दुर्व्यवहारया द्वपं ब्यूगु दु। महरां धाःसा द्वपंया खण्डन याना वयाच्वंगु दु। वय्कलं रेडियो नेपालपाखें लिकांम्ह पत्रकारया पुनर्बहाली यायेमाःगु माग नं यानादीगु दु। अब भर्खरै हाम्रो सभामुखको माथि एउटा आरोप लागेको छ। त्यो आरोपको बारेमा, हुन त त्यो आरोप आरोप मात्रै होला, त्यसको माथि छानबिन भएर हामीले एउटा निर्णय गर्नुपर्छ। निष्पक्ष किसिमले छानबिन होस्। उहाँको रेपको जुन चार्ज उहाँको माथि लागेको छ सभामुखको, यो अत्यन्त गम्भीर मुद्दा हो। यसमा चाहिँ नि निष्पक्ष छानबिन भएर ज्याझ्वलय् कांग्रेस नेता डाक्टर मिनेन्द्र रिजालं कम्युनिस्ट नेतृत्वया वर्तमान सरकारं भय व त्रासया राज स्थापना यायेत्यंगु द्वपं बियादीगु दु। तनहुँलय् थःयात ल्वहंतं कय्कूगुलिं वर्तमान सरकार देशय् भय व त्रासया राज स्थापना यायेत स्वःगु पुष्टि जूगु वय्कलं दाबी यानादिल। रिजालं नागरिकयात भयभीत यानाः सरकारं देशय् लोकतान्त्रिक राजनीतिक दलतय्त गतिविधि याके मबीगु योजना दय्काच्वंगु द्वपं नं बियादीगु दु। डाँडा बढे, त्यो सुसारीमा साथीहरूले प्रतिवाद गरेपछि डाँडा छोड्न बाध्य भए, तल आए। तल आएपछि हामीहरू भएको ठाउँमा जतासुकैबाट, दुवैतिर पछि पुलिस थप्यो, लाजगालले पनि पुलिस थपेको छ, तर दुवैतर्फ हाम्रो असाध्यै ठुलो संख्यामा पार्टीका साथीहरू, आम नागरिक, आम जनता आएपछि रोक्न नसक्ने अवस्था भएपछि त्यो पुलिसले रोकेको पनि भयो, यिनीहरू त्यसै छोडेर भागेर हिँडे। नेपाल मण्डल समाचारय् पलख दिपा, दिपा लिपा ज्वना वयेगु जुइ। सरकारं लःल्हाःगु भाला पूवंकेत नेपाल प्रहरी सक्षम जूगु प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनालया धापू। व विश्वं इरानयात निषेध मयाःसा हलिंन्यंकं चिकंया भाः थाहां वने फुगु साउदी अरेबियाया राजकुमारया ख्याच्वः। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं लसकुस। आः ल्यं दनिगु समाचार। प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनालं सरकारं लःल्हाःगु भाला पूवंकेत नेपाल प्रहरी सक्षम जूगु धयादीगु दु। महानगरीय प्रहरी तथा ट्राफिक प्रहरी वृत्त महाराजगंजया नवनिर्मित भवनया मंगलबार उलेज्या यानादिसें वय्कलं सरकारं ब्यूगु भालाकथं शान्ति सुरक्षा कायम यायेत नेपाल प्रहरी सक्षम जूगु धयादीगु खः। महानिरीक्षक खनालं नागरिक व प्रहरीया सहकार्यपाखें अपराध नियन्त्रण याये फइगु धासें लिपांगु इलय् नागरिक व प्रहरी दथुया स्वापू क्वातुया वंगु खँ न्ह्यथनादीगु खः। तर हाम्रा ती प्रयासहरू अगाडि बढ्दैछौँ, हामीलाई बहुत बिटर एक्सपिरियन्स छ। र त्यस्तो अवस्थामा कसरी सुरक्षित हुने भन्ने समेत कोर्सहरू समेत राखेर एउटा सुरक्षाको अनुभूति दिनका लागि हामी अगाडि बढेका छौँ। ज्याझ्वलय् महानगरीय प्रहरी प्रमुख प्रहरी नायब महानिरीक्षक शैलेश थापां समाजय् शान्ति सुरक्षा कायम यायेत थःपिंके दुगु सुचं प्रहरीयात बीत इनाप यानादिल। न्यातजाःगु अत्याधुनिक भवन 11 करोड ध्यबाया लागतय् निर्माण जूगु खः। मंगलबार नवरात्रया स्वन्हुया दिं हिन्दू धर्मावलम्बीतय्सं थीथी शक्तिपीठय् वनाः देवी चन्द्रघण्टाया पुजा याःगु दु। चन्द्रघण्टायात माता पार्वतीया सौन्दर्य अवतार कथं मानय् याइगु खः। जगतयात सुन्दर, समृद्ध व ऐश्वर्यशाली दय्केत चन्द्रघण्टा देवीया योगदान दुगु मान्यता दु। चन्द्रघण्टा देवीया कला प्रभावं यानाः जगत सुन्दर, सुरम्य व शान्त जुइगु जुयाः मर्त्यलोक ल्वःवनापुसे च्वंगु व सकल प्राणीया लागि जीवनयापन यायेत स्रोत साधन सम्पन्न जूगु पौराणिक धापू दु। चन्द्रघण्टाया म्हय् अर्धचन्द्रया तिसा दइगु व थुगु मतु गंया आकार जूगुलिं थुम्ह देवीयात चन्द्रघण्टा धाःगु धइगु धापू दु। थुं म्हय् च्वनाः चन्द्रघण्टां क्रोध लिसें हिंसा थेंज्याःगु अमानवीय व आसुरी वृत्ति नाश यायेत व धर्म व सत्यया रक्षा यायेत थ्व लोकय् अवतरण याःगु धइगु पौराणिक मान्यता दु। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। साउदी अरेबियाया राजकुमार मोहम्मद बिन सलमानं विश्वं इरानयात निषेध मयाःसा हलिंन्यंकं चिकंया भाः थाहां वने फुगु ख्याच्वः ब्यूगु दु। निषेध यायेगु ज्या मजूसा युद्धया अवस्था ब्वलने फइगु धासें वय्कलं विश्व अर्थतन्त्रय् थुकिं नकारात्मक लिच्वः लाइगु धयादिल। इरानं धाःसा राजकुमारया ख्याच्वःयात विश्व हे लज्जित जुइ मालीगु दिं वये फु धकाः तर्क तःगु दु। वंगु सेप्टेम्बर 18 य् इरानया चिकं प्रशोधन केन्द्रय् ड्रोन आक्रमण जूगु खः। अमेरिका व साउदीं थुगु आक्रमणय् इरानया ल्हाः दुगु धकाः द्वपं बियाच्वंगु दुसा इरानं थ्व द्वपंया खण्डन यानाच्वंगु दु। Has not visited the US or Europe since. Nepal मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। यौन दुर्व्यवहारया द्वपं बियातःम्ह सभामुख कृष्णबहादुर महरापाखें राजीनामा। सभामुखया राजीनामा प्रष्ट रूपं वयेमाःगु नेपाली कांग्रेसया माग। सरकारं लःल्हाःगु भालापू अंकेत नेपाल प्रहरी सक्षम जूगु प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनालया धापू। व विश्वं इरानयात निषेध मयाःसा हलिंन्यंकं चिकंया भाः थाहां वने फुगु साउदी अरेबियाया राजकुमारया ख्याच्वः। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि हे। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।